ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି। ନାଇଁ ମୋ ହାତ ଯୋଡୁଛି ମତେ ଛାଡି ଦିଅ। କାହିଁକି ମୋ ପଛରେ ପଡିଛ? ମୁଁ ଅବା ତୁମର କଣ ଭୁଲ କରିଛି? ଏଇ ଶୁଣ, ତମ ବାପାଟାକୁ ତ ମାରିଦେଲି, ତମ ଭାଇଟା ବି ମରିଗଲା, ଆଉ କେହି ଲୁହ ତୁମ ସାହା ଭରସା। ନାଇଁ ମୋ ହାତ ଯୋଡୁଛି ମତେ ଛାଡି ଦିଅ। ମୋ ପଛରେ କାହିଁକି ପଡିଛ? ଆଲୋ ଆଲୋ କହୁଛି, ଆସ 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 ମର ଲବଲ ବିନା ହୋ, ଆସ ଆସ ମର ପାଖକୁ ମର, ଆସ ଚାଲି ପାଖକୁ ମର, ଆସ ଚାଲି। ହେ ଭାଗ୍ୟଶ୍ରୀ লগরি বাহানা, আস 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 মর লবল বিনা, আস আস আস। ভুলরে ভুলরে কৌছি মো কথা মানি যাও, আজ পড়িছু ধরা আলসর গতারা, আজ পড়িছু ধরা আলসর গতারা, বাহুর কতে নেবি বাঁধি, বাহুর কতে নেবি বাঁধি। হে ভাগ্যশ্রী মমন মইনা, আস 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 মর লবল বিনা হো, আস আস আস। আলো কইছি হলে হলে আ কইছে নহলে জোর জবরদস্ত করিবি। নাই ছাড়ি দিও, ମୁଁ ତୁମକୁ ହାତ ଯୋଡ଼ି ନେଉରାଉଛି। ଆଲୋ ମତେ ଛାଡି ଦିଅ। ହେଲୋ ହା କହୁଛି ଛାଡି ଦିଅ ସେନାପତି। ଛାଡି ଦିଅ ସେନାପତି। ଛାଡ଼ି ଦେବି ମୁଇ ରାଜା କାନାଟେ ରାଜା ରାଜେ। ମତେ ଛୁଇ ଯିବ ଜାମା ପୁରା ଆମର ରେ। এই আ কହୁছি রে হলে হলে কହୁছি আ ଲଙ୍କାପତି ଯେ ରାବଣ। ରାବଣ ଲଙ୍କାପତି ଯେ ରାବଣ। ସୀତା ଦେବୀକୁ ସେ କଲା ରଣରେ। ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ଲଙ୍କା ଚିହ୍ନ ଭିନ୍ନ ମରରେ। এই ଜାଣିଛୁ ନା? হলে হলে কହୁছি ତୋର আ ବିଷୟ দে କହୁଛି। ও কହୁছে ଛାଡ଼ି ଦେ କହୁଛି, ନହେଲେ ତୋର ବି ସେମିତି ସର୍ବନାଶ ହେଇଯିବ। ମତେ ଛୁଇଁବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନା। ମୋ କଥା ମାନି ଯା। ଜାଣିଛୁ ନା ସେଇଦିନ ଯେମିତି ରାମାୟଣ ଯେମିତି ରାବଣ ସୀତାକୁ ଉଠେଇ ନେଇଯାଇଥିଲା, ଯେମିତି ସେଇ ମହାଭାରତର ଯେମିତି ଦୁଃଶାସନ ଦ୍ରୌପଦୀର ବସ୍ତ୍ର ହରଣ କରିଥିଲା, ସେହି ଦୁଃଶାସନ ହବାକୁ ମଧ୍ୟ କରିଲା। ସେଇଦିନ ତାଙ୍କର ପରିଣାମ କଣ ମିଳିଥିଲା ସେଇଟା ମଧ୍ୟ ତୁ ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଛୁ। ଆଉ ଆଜି ଯଦି ମତେ ତୁ ଛୁଇଁବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛୁ ତାହେଲେ ତତେ ବି ସେମିତି ପରିଣାମ ମିଳିବ। ଓ ସୌରଭଶାଳୀ ସେଇଟା ଥିଲା ତେଥୟ ଯୁଗ, ଆଉ ଏଇଟା ହଉଛି
কলি যুগবে কলি যুগ अबे मूर्ख तू कौन भाबुछु मु कौन तो कथा राजी होई जिबी হবে अबे तू हेउछ हम घर रे गोटे पोसा कुकुर হবে সালে तू हेउछ हम घर रे गोटे अटाक्या कुकुर হবে आ मते एमिति कथा कहबे को तते टिके ले लाज माडुनी जदि तोर भलो चाहछु ताले एठु छाल जा नाले तू जमार भी बंची पारिबुनी তাহলে মু হচ্ছি তো ঘর ঠাকিয়া কুকুরা মু হচ্ছি তো ঘর পোষা কুকুরা আবে শালি ହେଇପାରେ ତ ଘର ଠାକିଆ କୁକୁରା ହେଲେ ଏ ଠାକିଆ କୁକୁର ଯଦି ପାଗଳ ହେଇଯାଏ ତାର ପରିଣାମ କଣ ହୁଏ ତାହେଲେ ଦେ जदि तोर भलो चाहछु ताले मते छाड़ दे नाले तोर सर्वनाश होई जिबा मते छेबा को चेष्टा करना তাহলে দেখ এই ঠাকিয়া কুকুর আছি পাগল হয়ে পাগল मते छाड़ दे हौ, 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 छाड़ दे हौ, हौ, जीवा हौ। तो किए बे मो खाइबा भातरे धूली पकई देली मो के जाइबा के जानछु अबे मो होचे तारा काला जमा बे काला जमा ओ तू बधे जानी रे बेसला मो किए लव कंसो लव रबोड़ो लव कंसो लव रबोड़ो ओ होचे नोआ भेलियन रंजित लाला अबे तू जे हो ना गाय के निश्चय तेरा मरण घटिबो मरण भलरे कहूची जो पथ दे आसीछु सही पथ दे चली जा मो स्थान रे चली जीवा पे आसीनी परम तो ते लातो गोइठा मारी स्थान रे बाहर कर दिबा पे अब साला सेटा होची मो धन मले मो जीवल ए से जति तो धन होई थांता ताली चिनकार कर थांता अब काहे की गुलांगर जते शीघ्र पारुछ सेते शीघ्र स्थान छाड़ी चली जा नते ता परिणाम तते भोगिबो के पड़िबो अरे रे तू चलो ए हमर धन करूछु कि तू अपना रे अरे रे तू चलो ए हमर धन करूछु कि तू अपना रे धरी तलबर कटी भी दसर जमा दे खिलाड़ी पाठी तोरा अरे रे तू चलो ए हमर धन करूछु कि तू अपना आहारे पमर न जानु म पराक्रम आहारे पमर न जानु म पराक्रम खड्ग गाथे चिंडाई भी तमस्त गजन मुह बीरु सामरे जब पांची फेड़ी लानी तोर रे
अंगे जदि बल अच्छी युद्धकर मो सहित एक छुए ताहले उठा अस्त्र युद्ध पई है जा प्रस्तुत सेमिति भी मु सदा सर्वदा प्रस्तुत हो घे रही थाए ओह